मोर नाम हे राम कुमार साहू, मोर पता हे फाफाडीह साहू पारा, रायपुर। तो एला मैं अपन माध्यम से मोर नाम ला उल्टा म बोल के आप मन ला बतात हूँ, आप मन ओला ध्यान दू। मरा रमाकू घुसा रापा हड्डी फाफा रपू यरा। मोर उल्टा नाम। मरा रमाकू घुसा रापा हड्डी फाफा रपू यरा के रहइया हरव। तो ये मन मोला किहिसे आपके नाम उल्टा बोले बर, मैं अपन नाम ला उल्टा बोल दे हूँ। आप मन भी प्रैक्टिस करो, अपन नाम ला आपो मन उल्टा बोल सकत हो। तो एमन किहिस कि एक ठन शब्द वो दिन बताए रहे हो, अभी क्लास लगे रहिसे लइका मन के, कलकत्ता मा मोटर चढ़ के हावड़ा पुल घूमी आबो, ये शब्द हे। तो किथे गुरुदेव एतेक लंबा नाम हे, तेला हमन कैसे बोलबो? मैं केहेंव प्रैक्टिस करू, सब हो जही, है ना भाई? तो कलकत्ता मा मोटर चढ़ के हावड़ा पुल घूमी आबो, तो बोलथे सर एकर मात्रा ल काट दे, जैसे ए हे, ओ हे, ऐसे हे, लिखाए हे, सबके मात्रा ल काट दे अउ बोल ऐसे कि। तो मैं केहेंव कलकत्ता मा मोटर चढ़ के हावड़ा पुल घूमी आबो, सबके मात्रा ल काट देबो, का होही? कलकत्ता हा कलकत हो जी, मोटर हा मटर हो जी, हावड़ा हा हवड हो जी, पुल हा पल हो जी, घूमी हा घम हो जी, आबो हा अब हो जी। तो बोलथे एला बोल के बता ऐसे। तो मैं अपन बोल के बता देंव कैसे बोलेंव। कलकत्ता मा मोटर चढ़ के हावड़ा पुल घूमी आबो, अउ सबके मात्रा ल काट के बोलना हे, का होही? कलकत में मटर चढ़े हबड़ पल घमा। ये बोल के बता, तो बोलथे ठीक हे, एकर मात्रा ल काट दे अउ सब में ए लगा, ऐसे कि ए की मात्रा, अउ बोल ऐसे कि। तो मैं बोल देंव, केले केटे मा मेटे चढ़े केड़े हे बड़े पेले घे में। बोलथे उहू मात्रा ल काट, ओ बोल, ओ में। तो किथे कोलो कोटो मा मोटो चढ़ो को हबड़ पोलो घुमो। तो आप मन ला बताना ये चाहत हूँ, ये जो शब्द हे, अगर आप मन ध्यान से अगर एला बोलहू, मात्रा काट के, मात्रा लगा के, तो हमर जितना 12 प्रकार के भाषा हे, तेलुगु, मराठी, उड़िया, पंजाबी, बंगाली, ये सब के लैंग्वेज आप मन ला एमा सुनाई दी। बस यही आशा के साथ मैं अपन वाणी विराम देता हूँ, आगे आप मन ला बोलूँ।